આજરોજ પહેલી જાન્યુઆરી બે હજાર પચીસ નું નવું વર્ષ વડોદરા શહેરમાં આવેલું ખાસ વાળી શમશાન જયારે વિશ્વામિત્રી પ્રગટ થયેલા વિશ્વામિત્રી હનુમાન દાદા આવેલા છે અને અહીંયા કાલ કાલભૈરવ બટુક ભૈરવ તથા ભાતુજી મંદિર શિવજી મંદિર પણ આવેલું છે આ વિશ્વામિત્રી હનુમાન દાદા ગાયકવાડી શાસન ટાઈમનું છેલ્લા આઠ વર્ષથી ખાસવાડી શ્મશાનમાં આવેલા હનુમાન દાદાના મંદિરે દર પહેલી જાન્યુઆરીના દિવસે સુંદરકાંડ પાઠ રાખવામાં આવે છે આ સુંદરકાંડ પાઠ છેલ્લા આઠ વર્ષથી સીતારામ સુંદરકાંડ પરિવાર દ્વારા સુંદરકાંડનું પાઠ કરવામાં આવે છે જ્યારે આજે એક જાન્યુઆરીના દિવસે નવા વર્ષમાં પ્રવેશ કર્યો છે જેને લઈને આજે સુંદરકાંડ રાખવામાં આવ્યું હતું મોટી સંખ્યામાં ભાવિ ભક્તો સુંદરકાંડમાં જોડાયા હતા बड़ी खुशी की बात तो ये है कि आज हमको आठ साल विराम में हो रहे हैं और आज हम नौवे साल में प्रवेश कर रहे हैं श्री सीताराम सुंदरकांड परिवार सोमानी शिवदयाल श्रीना जी वाला ग्रुप द्वारा आज हमारे बाग मोक्ष धाम मोक्ष धाम में परंपरा के हिसाब से आठ साल विराम लिए हैं हम नौ साल में प्रवेश कर रहे हैं ये मेरे ऊपर बाबा जी हनुमान जी महाराज की कृपा है काल भैरव की कृपा है भाती जी महाराज की कृपा है और भोले बाबा की कृपा है और दर वर्ष की बात ये वर्ष भी हम सुंदरकान का पाठ करेंगे सत्संग करेंगे खूब नाचेंगे कूदेंगे नया साल संपूर्ण भारतवासियों को और हमारी संस्कारी नगरी बहुत वासियों को हम हाथ जोर से विनती करते हैं कि सत्संग के माध्यम से जो भी त्यौहार उजना सत्संग के माध्यम से उजो क्योंकि तो अपना को गर्व होना चाहिए कि हम हिंदू हैं और भारत में रहते हैं इसलिए सत्संग के कल हमने सुंदरकांत का पाठ करके ही चौबीस दो हजार चौबीस को विदा दिया है और दो हजार पच्चीस को आज हमारे मोक्ष धाम सही जगह पर जो मानवीय की सही जगह है उस जगह पर हम आज सुंदरकांड का पाठ श्री सीताराम सुंदरकांड परिवार सोमानी शिवदयाल ग्रुप द्वारा होने जा रहा है तो हम जितने भी सुंदरकांड के वक्ता हैं, सुंदरकांड के श्रोता हैं और जितने भी सुंदरकांड के रसिक हैं, हम उनको हाथ जोर से प्रार्थना करते हैं आप आइए इस जगह पर और मानव जीवन का भरपूर आनंद उठाइए